बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? उमेद आहे त बिल्कुलु ठीकु हूंदो ऐं जी सुबुह जी ख़ूबसूरत शुरूआत अव्हां जी पंहिंजनि प्यारनि सां थी वई हूंदी ऐं जीअं मुंहिंजी अव्हां सां ख़ूबसूरत शुरूआत थी वई आहे। सो कीअं आहियो? उमेद आहे त बिल्कुलु ज़बरदस्त हूंदो ऐं हे जेका गर्मी इन खां बचाव हूंदो, छो जो गर्मी ॾाढी आहे ऐं जी मौसम जीअं ॿ टे बूंदियूं पयूं आहिनि, फुड़ियूं पयूं आहिनि असांजे शहर ते, असांजे मुल्क ते, उन खां पोइ अञा हब्स थी वई आहे ऐं इन जो मक़सदु इहो आहे त इहा हब्स अञा बरक़रार हूंदी, इहा गर्मी अञा बरक़रार हूंदी। सो गर्मी खां बचण जे लाइ कुझु नंढियूं तदाबीर असां पंहिंजे शो में सुबुह जो इंट्रो में ई तव्हांखे ॾींदा आहियूं ऐं ॾाढो ज़रूरी आहे त असां तव्हांखे यादि ॾियारियूं त जी पाणी जो इस्तेमालु वधि में वधि ॾाढो ज़रूरी आहे। छो जो जेतिरो पाणी पीअंदो ओतिरो ई गर्मी खां बचियलु हूंदो, हाइड्रेटेड रहंदो, ओतिरो ई तव्हां सिहतमंद रहंदो। छो जो हिन गर्मी में वधि जेतिरो तव्हां ड्रिंक्स जो, लस्सी जो, चाहे कोई बि जेके सीज़नल असांजा फ्रूट्स आहिनि उन्हनि ड्रिंक्स जो तव्हां इस्तेमालु कयो, ॾाढो ज़रूरी आहे। पाणी अगरि असां एतिरो नथा पी सघूं पर पोइ बि कोशिशि कयो त 12 खां 18 गिलास 16 गिलास ज़रूरु पीऊं असां हिन गर्मी में। हूअं त चवंदा आहिनि त भई 1.5 लीटर या 2 लीटर पाणी बि पीऊं त उहो ई काफ़ी आहे, पर हिन गर्मी में मां चवंदमि त तव्हां 16 खां 18 गिलास ज़रूरु पीओ। पोइ कंहिं बि शक्ल में थी सघंदा, चाहे लस्सी जी शक्ल में असां लंच सां ऐं डिनर सां पंहिंजी लस्सी अगरि रखूं त इहो बि बहितरु आहे, उन सां गॾु सीज़नल फ्रूट्स उन जो जूसिस ठाहे पियूं, इहो बि ॾाढो सुठो आहे। ऐं जेके माण्हू सुबुह 9 खां 4 बजे ॿाहिरि कमु कनि था या जेके माण्हू मज़दूर माण्हू आहिनि उहे कमु कनि था, उहे वधि में वधि पाण खे कोशिशि कनि त जी हाइड्रेटेड रखनि, पाणी पीअनि ऐं डिहाइड्रेशन खां पाण खे बचाइनि। ऐं मुंहिंजे मथे ते जीअं जो सिजु ॾाढो तेज़ आहे, मथे ते पाण खे कंहिं थधे कपिड़े सां पाण खे कवर कनि ऐं वधि में वधि कोशिशि कनि त उन सिज खां बचनि, कंहिं छांव ते, कंहिं वण जी छांव जे हेठां, कंहिं अहिड़े घर जी छांव जे हेठां वेही पंहिंजो जी गुज़र सफ़र करे रहनि। ऐं उन सां गॾु कोशिशि कयूं असां त 4 बजे ताईं ॿाहिरि न निकिरूं, छो जो ॾाढो ज़रूरी आहे त हिन गर्मी खां असां बचूं। ऐं पाणी जी असां वधि में वधि जेका आहे असां वटि जेके मुल्क में जेका खोट आहे ऐं जिते किथे स्पेशली कराची में ऐं इंटीरियर सिंध में, त असां पंहिंजे पाणी जी जेतिरी क़दुरु कंदासीं उहो असांजे लाइ ओतिरो बहितरु आहे। ऐं पाणी जी क़दुरु करणु बि असांजे लाइ ई फ़ाइदेमंद आहे, छो जो जेतिरो असां पाणी बचाईंदासीं ओतिरो ई असांखे कमु ईंदो। ऐं जीअं घरनि में काफ़ी नल ख़राबु थी वेंदा आहिनि ऐं कहिड़ियूं अहिड़ियूं शयूं थींदा आहिनि, असां पौधनि खे एक्स्ट्रा पाणी ॾेई छॾींदा आहियूं ऐं असां पौधनि खे साफ़ु पाणी बि ॾींदा आहियूं। सो असां अहिड़ो पाणी पौधनि खे ॾेई सघूं था जेको असां वटि थोरो वेस्टेज हूंदो आहे, जेको बची पवंदो आहे, उहो बि असां पौधनि खे ॾेई सघूं था, उहो बि असां ॿूटनि खे ॾेई सघूं था। ऐं वधि में वधि पंहिंजे इर्द गिर्द में असां ग्रीनरी कयूं, ॿूटा लॻायूं, वण लॻायूं, इहो ॾाढो ज़रूरी आहे। ऐं वण ज़रूरु, जीअं मां आहियां त मां हिकिड़ो वणु लॻायां ऐं उनजी मां देखभाल कंदी रहां। ऐं ईअं ई तव्हांखे मां इहा तलक़ीन ज़रूरु कंदमि त हिकिड़ो ॿूटो ज़रूरु हिन गर्मी में लॻायो, छो जो हीअ गर्मी इन करे थी आहे त असांजो इकोसिस्टम आहे उहो तरह जो तबाह थी वियो आहे। ऐं असां जेतिरी इन जी हिफ़ाज़त कंदासीं पंहिंजे ॿूटनि जी, पंहिंजे इर्द गिर्द जे माहौल जी, असां जेको गंद कचिरो आहे उहो पंहिंजे इर्द गिर्द में न उछलाईंदासीं, असां उहो प्रॉपर डस्टबिन्स में उछलाए करे अहिड़ियुनि जॻहियुनि ते वञी करे उन्हनि खे डिस्कार्ड कंदासीं जेका उन्हनि जी प्रॉपर जॻह आहे, त असांजी जेका इकोसिस्टम आहे उहो बहितरु कुझु थी सघे थो। सो असां पंहिंजी पाण खां जेतिरी पंहिंजे लाइ मदद करे सघूं, पंहिंजे माशरे लाइ पंहिंजी जेका मदद करे सघूं उहा ज़रूरु कयूं। सो हाणे नाज़रीन असांजो कुकिंग सेगमेंट बि हूंदो ऐं साइमा असां सां मौजूदु आहे। मां उन्हनि खे वेलकम चवंदमि, पुछंदमि छा ठाहे आहे अॼु। अस्सलाम वालेकुम साइमा, कीअं आहियो? ठीकु आहियो? मज़े में आहियो? ऐं ज़बरदस्त ख़ुशबू मूंखे होसि ताईं हमेशह जीअं ईंदी आहे, मां वाक़ई जॾहिं ॻाल्हाईंदी हूंदी आहियां मां सोचींदी आहियां अलाए छा ठाहे आई आहे, अलाए छा ठाहे आहे, पर अॼु न मूंखे जेको रंगीन टेबल नज़र अचे पई पंहिंजी ऐं मूंखे ईअं लॻे थो त मां कंहिं ढाबे ते बीठी आहियां। न, तव्हां ढाबे ते न आहियो बीठा, तव्हां कंहिं जेको रोड साइड बारबेक्यू जेके हूंदा आहिनि न, बारबेक्यू जेको ॿाहिरि पचंदो हूंदो आहे ऐं हिकिड़ो जेको भाई रोल पॉइंट ते बीठा आहियो। हा, उहो भाई जेको बीठो हूंदो आहे ऐं बारबेक्यू जी बाहि हूंदी आहे उते पचाईंदो हूंदो आहे, मूंखे हींअर उहा वारी फीलिंग अची रही आहे। ऐं बारबेक्यू पियो आहे, पराठा पिया आहिनि मुंहिंजे अॻियां ऐं हे जेके बॉटल्स हूंदियूं आहिनि इहे बि उते पयूं हूंदियूं आहिनि। सो सॼो इंतज़ाम कयो आहे हिन ढाबे वारो। हिन ढाबे में छा खाराईंदो? बसि मां हिते कुर्सियूं लॻाइण हा, हिते असां इलाही गैस लॻाइण खटूं रखो।
अच्छा, सभिनी खां अॻु अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद त तव्हां सभु ख़ुशि हूंदव, ख़ैरियत सां हूंदव ऐं पंहिंजे ॾींहं जो आगाज़ बहितरीन नमूने करे चुका हूंदव। अॼु जेकी रेसिपी तव्हांजे लाइ मां ठाहे आई आहियां, इहो थोरो जेके असां बारबेक्यू घणो करे ॿाहिरि वञी करे खाईंदा आहियूं, त तव्हां जेको आहे थोरो एफर्ट करे, थोरो शयुनि खे जेको आहे मैनेज करे तव्हां घर में बि इहो ठाहे सघो था। त अॼु असां जेकी ठाहियूं आहिनि इहे आहिनि बिहारी बोटी। ठीकु आहे, हे मां ॿिनि तरीक़नि सां जेको आहे न प्रेज़ेंट कयो आहे। तव्हां इनखे शाशलिक स्टिक में बि विझी करे तव्हां ईअं प्रेज़ेंट करे सघो था ऐं ईअं बि जेको आहे तव्हां ठाहे करे तव्हां ईअं पराठनि सां ऐं सलाद सां तव्हां इहो ऐं इनखे रोल बि इनजो ठाहे सघिजे थो। पराठा रोल जेको असां अक्सर वञी ॿाहिरि खाईंदा आहियूं त उहो बि ठाहे सघिजे थो। त मां चयो त छो न मां पंहिंजे नाज़रीन खे रोल ठाहिण जो बि तरीक़ो ॿुधायां त कीअं ठाहिबो। त हिन जे लाइ असांखे सिंपल छा करिणो आहे, जो असां जेकी असांजी चिकन हुई जेका बूटियूं हुयूं, इनजी रेसिपी मां तव्हांखे पोइ ॿुधायां थी। हा, रेसिपी बाद में ॿुधाईंदीसां मां असांखे। मां तव्हांखे असेंबल करण ॾेखारियां, असेंबलिंग सेखारे पई त रोल जी असेंबलिंग कीअं कबी। छो जो जेके असां अक्सर असां ॿाहिरि बि वेंदा आहियूं त असां जेके बारबेक्यू जेके चिकन वग़ैरह या मटन बीफ उहे बची पवंदा आहिनि। हा, पोइ उनजी असां असेंबलिंग कीअं कयूं, उनखे असां छा कयूं, उहो असां वेस्ट न कयूं ऐं उनखे कंहिं न कंहिं तरीक़े सां पराठनि में रोल करे असां ॿारनि खे या पंहिंजे लाइ असां उहे ॿाहिरि असां वेंदा आहियूं न, तव्हां नोटिस कयो हूंदव जेके रोल असांखे मिलंदा आहिनि उनमें तमामु घटि चिकन विधियलु हूंदी आहे या गोश्त जी बूटियूं हूंदियूं आहिनि, तमामु घटि। उहो अहिड़े नमूने सां उनखे पैक कंदा आहिनि, ख़बर ई न आहे पवंदी। सॼो हुनमें पराठो हूंदो आहे ऐं हुनमें सिर्फ़ु थोड़ी चिकन विझी करे ऐं उहो रिप्रेजेंट कंदा आहिनि। बाक़ी जी तव्हां बसर विझो था, बसर विझंदा आहिनि। ठीकु आहे, ऐं वरी असां हिन में खीरो थोरो लॻाईंदासीं। सही आहे, इहो तव्हांजे मथे आहे, तव्हां जेका जेका सब्जियुनि में विझणु चाहियो। तव्हां हिन में टमाटा बि कटे विझी सघो था, तव्हां हिन में शिमला मिर्च बि कटे करे विझी सघो था। हिन जे मथे वरी असां इहा आहे असांजी गिदामड़ी जी चटणी। ठीकु आहे, इहो बि असां थोरी विझंदासीं। सही आहे, मां कैमरामैन खे चवंदमि थोरो फोकस करे निकिरी न रही आहे ताकी नाज़रीन ॾिसी सघनि त हे जी कीअं ठही रही आहे। इहो तव्हांजे मथे आहे, तव्हां जेका शइ विझणु चाहियो। हुन में तव्हां केचप बि शामिल करे सघो था। जी तव्हां स्क्रीन ते ॾिसो था, इहा असांजी आहे ॾही जी चटणी, जेको असांजो रायतो हूंदो आहे बि असांजी हिन में असेंबलिंग में विधी आहे। हा, ऐं इहे जेके सलाद जा पत्ता आहिनि इहे मां हिन में विझंदमि। केॾो भरियल रोल आहे असांजो। घर में जेके रोल ठाहींदा आहिनि केॾा भरियल हूंदा आहिनि, जेके ॿाहिरि वठंदा आहियूं केॾा ख़ाली हूंदा आहिनि। घर में त तव्हां भरे भरे शयूं विझो, को मसइलो न आहे। पोइ तव्हां हिनखे चङे नमूने तव्हां हिनखे रोल कंदव। हा, ठीकु आहे, इहो असांजो बटर पेपर आहे। जेकॾहिं तव्हां वटि आहे त ठीकु आहे, न त तव्हां ईअं बि जेको आहे हिन सां कमु हलाए सघो था। ठीकु आहे जी, ज़बरदस्त। इहो असांजो रोल तयारु आहे। ठीकु आहे जी, ज़बरदस्त। असांजो रोल बि रेडी थी वियो आहे ऐं इहो प्रेज़ेंटेशन बि सुठो लॻंदो ऐं खाइण में बि ॾाढो मज़ेदार ॾींदो। छो में सब्जियूं बि आहिनि, असां तमामु बारबेक्यू बि आहे। रेसिपी ॿुधाईंदो हाणे चिकन जी ऐं बिहारी बोटी, अलाए कहिड़ी मलाई बोटी, इहा बिहारी बोटी आहे। बिहारी बोटी, सही आहे, बिहारी बोटी जी ऐं हिन वारी बोटी। अच्छा, हिन जे लाइ मां तक़रीबन अधु किलो बोनलेस चिकन वरितो। तव्हां हिनखे गऊं जे गोश्त में बि ठाहे सघो था। ठीकु आहे, ऐं मां इन में चिकन में ठाहियो आहे। बिहारी बोटी असल में ठहंदी गऊं जे गोश्त में आहे। ठीकु आहे, पर असां वटि छो जो ॿार न खाईंदा आहिनि गोश्त एतिरो, त मां हिनखे जेको चिकन में ठाहियो आहे। अधु किलो असां वठंदासीं, हड्डी खां सवाइ जेको गोश्त हूंदो आहे चिकन जो उहो वठंदासीं। हुनमें मां विधो तक़रीबन 1 कप ॾही विधो ऐं हुनमें मां हिकिड़ो वॾो चमचो थूम अदरक जो पेस्ट, हिकिड़ो चमचो खाइण जो पपीते जो पेस्ट। ठीकु आहे, हिन में वरी मां हिकिड़ो चांहि जो चमचो लूणु शामिलु कयो, हिकिड़े चांहि जो चमचो पिठल ॻाढ़ा मिर्च ऐं अधु चमचो कुटियल ॻाढ़ा मिर्च ऐं हिन में हिकिड़ो चमचो सां धाणनि जो पाउडर विधो, हिकिड़ो चांहि जो चमचो सां ज़ीरा पाउडर विधो, हिकिड़ो चांहि जो चमचो सां हिन में गरम मसालो, साबित पीठल गरम मसालो उहो विधो ऐं वरी हिन में असां जेको आहे सो तेल थोरो शामिलु कयो, 4 खां 5 चमचा तेल जा शामिलु कया ऐं इनखे असां चङे नमूने ऐं लीमे जो रस तक़रीबन 2 लीमनि जो असां रस हिन में शामिलु कयो ऐं इनखे असां मैरिनेट करे छॾे ॾिनो। जेकॾहिं तव्हां ओवरनाइट सॼी राति लाइ रखंदव त वधीक बहितर ठहंदा, सफ़ा नरम ठहंदा तव्हांजा जेके कबाब आहिनि। पर जेकॾहिं तव्हांखे तकड़ आहे त तव्हां कम से कम हिनखे 1-1.5 कलाक जेको आहे मैरिनेट करे रखो। वरी तव्हां जेका बि तव्हां वटि फ्राइंग पैन आहे या तई आहे या तओ आहे जंहिं ते तव्हां पचाइणु चाहियो था, उनजे मथे थोरो तेल विझो, 2-3 चमचा ऐं तव्हां विझी करे तव्हां हिनखे पचाए वठो ऐं हुनखां पोइ जॾहिं इहे पची वञनि त कोयलो जेको हूंदो आहे, कोयले जी भाप जेका आहे उहा असां हिनखे लॻाईंदासीं। जेको हुनजो धुओं हूंदो आहे उहो असां अलॻि, हा, हुनजो दम ॾींदासीं त हुन सां हिकु बारबेक्यू जो जेको फ्लेवर ईंदो आहे न
उहो असांजे जेको कबाबनि में अची वेंदो बूटियुनि में। सही। त असांखे ईअं ई लॻंदो त ॼण असां घर में ॿाहिरां जेको आहे बारबेक्यू करे खाधो आहे। अच्छा उहे कोयले जो दम ॾियो न जॾहिं खाधनि खे ईअं लॻंदो आहे ॿाहिरिनि जा। छो जो असल में बारबेक्यू जेका आहे न उनमें असल ॻाल्हि हूंदी उनजी आहे, जेको कोयले जी जेको ख़ुशबू हूंदी आहे न उहा ई उनमें अची रही हूंदी आहे, जेको कोयलनि जी हूंदी आहे। अच्छा हे जेके तव्हां ॿई डिशिस ठाहियूं आहिनि इहे सेम आहिनि? हा, इहे हिकिड़ी ही डिश आहे, पर मां इनखे प्रेज़ेंट मां इनखे शशलिक स्टिक में बि लॻायो आहे। तव्हां ॿारनि खे ॾेई सघो था लंच बॉक्स में विझी करे, त तव्हां इहे शशलिक स्टिक में लॻाए करे पोइ तव्हां इनखे फ्राई कंदव त तव्हां ॿारनि खे लंच बॉक्स में ॾियो, या ईअं बि तव्हां वटि महिमान आयल आहिनि त तव्हां थोरो बहितर ईअं प्रेज़ेंट कंदव त वधीक बहितर लॻंदो। इंडिविजुअली हिकिड़ो माण्हू खणी करे खाए सघे थो, हुनमें एॾो मैस न थींदो एतिरो घणो। सही आहे, ॾाढो ख़ूबसूरत बि लॻे थो। ऐं जीअं तव्हां चटनियूं ऐं सॼो सलाद रखियो उहो बि ॾाढो प्यारो लॻे पियो। ॾाढी ज़बरदस्त रेसिपीस ऐं इन सां असां काफ़ी शयूं बि ॿियूं क्रिएट करे सघूं था। सैंडविचेस बि ठाहे सघो था, बारबेक्यू सैंडविच ठाहे सघो था, सैंडविच, रोल ऐं बर्गर बि अगरि तव्हां वटि पैटी कोन्हे त बर्गर बि ठही सघे। पराठो न त तव्हां बर्गर जो जेको बंदि मिलंदा आहिनि उनमें तव्हां ब्यूटी विझो ऐं इनमें तव्हां केचप बि विझी सघो था। इहो तव्हांजे मथे आहे तव्हां छा था विझणु चाहियो। थैंक यू सो मच साइमा, ॾाढी ज़बरदस्त रेसिपीस अवां असांखे ॿुधायूं ऐं यूट्यूब ते इहे रेसिपीस तव्हां फॉलो करे सघो था। अगरि तव्हां खां प्रोग्राम मिस थी रहियो आहे त यूट्यूब ते तमामु रेसिपीस पयूं आहिनि ऐं उहे तव्हां ॾिसी करे ठाहे सघो था ताकी पंहिंजे घर वारनि खे प्यारियूं प्यारियूं ज़बरदस्त डिलीशियस रेसिपीस ठाहे खारायो। नाज़रीन, जॾहिं ब्रेक जो टाइम थी वियो आहे, कारे न वञिजो, मॉर्निंग एट PTV नेशनल ते वरी पोइ वापसि अचूं था। वेलकम बैक नाज़रीन, मॉर्निंग एट PTV नेशनल ते मां सभिनि खे वरी भली कार चऊं था। ऐं जी असांजे हिन ज़बरदस्त सेगमेंट में असांखे नंढड़ी हिकिड़ी महिमान जॉइन करे रही आहे ऐं ॾाढो ख़ूबसूरत कमु आहे उन्हनि जो, ॾाढी टैलेंटेड आहिनि उहे। ऐं नंढी उमिरि खां जॾहिं तव्हांजे पेरेंट्स तव्हांखे पुश कंदा आहिनि ऐं मोटिवेट कंदा आहिनि त तव्हां ज़रूरु कुझु उन नंढड़ी एज खां ई तव्हां नंढड़ी क्लास में ई नंढी ग्रेड में ई तव्हां कुझु न कुझु करे वेंदा आहियो ऐं उतां ई तव्हां सिखण जो तव्हांजो अमल शुरू थी वेंदो आहे। सो अहिड़ी हिकिड़ी महिमान जिन मां अवां मोटिवेट थींदो ऐं मां बि मोटिवेट थी रही आहियां। मां उन्हनि खे वेलकम चवंदमि। ब्लॉगर आहिनि, कंटेंट क्रिएटर आहिनि एंड इन्फ्लुएंसर भी आहिनि। सोहा इरफान, अस्सलाम वालेकुम, कैसी हैं सोहा? ठीक है आप? जी जी। अच्छा जी, आप माशाल्लाह ब्लॉगर भी हैं, कंटेंट क्रिएटर भी हैं, इन्फ्लुएंसर भी है, तो ये कौन सी क्लास है? क्योंकि अभी भी तो आप किसी छोटी सी हैं बहुत और स्कूल में ही होंगी, ऐसे ही है? तो कौन सी क्लास से आपने स्टार्ट किया? मैंने स्टार्ट की थी अपनी जर्नी इन 6th ग्रेड, मतलब मैं 6th क्लास में थी एंड अब मैं 8th क्लास में हूँ, 9th क्लास में जाने वाली हूँ। तो तकरीबन 3-4 साल हो गए हैं और मैंने पहले बहुत कम ही पोस्ट किया था, लेकिन वक्त ब वक्त काफ़ी बड़ा हो गया मेरा ब्लॉग। अच्छा, तो ये कैसे आपके माइंड में आया कि मुझे ब्लॉगिंग करनी है? मैं पहले कोविड के टाइम में पेंटिंग और स्केचिंग करा करती थी, मुझे बहुत शौक था इस सब का। और फिर मुझे अम्मी अब्बू ने एक सेपरेट फ़ोन दे दिया, तो फिर ना मैं तस्वीरें लेती थी, मुझे बहुत शौक था। तो मैंने सोचा मैं क्यों ना इसे कहीं अपलोड करूं उन तस्वीरों को, तो इसलिए फिर मैंने ब्लॉग क्रिएट किया एंड आज मैं यहाँ पे हूँ। सही, किस नाम से है आपका पेज इंस्टाग्राम पे? मेरा इंस्टाग्राम पे पेज है सोहाई ब्लॉग्स। सोहाई ब्लॉग। अच्छा, मैं आपकी कुछ आपका क्रिएटिव वर्क है जो मैं दिखाना चाह रही हूँ नाज़रीन खे। अगर तव्हां ये ॾिसी सघो त केॾो क्रिएटिव हिन नंढी नंढी जेके स्केचिस ठाहिया आहिनि ऐं हिननि में जेके आहिनि डिफरेंट है, हिन में पेंटिंग्स आहिनि। ये आप मुझे बताएं कैसे बनाती हैं आप? मैं पिंटरेस्ट पे जाती थी, मुझे एक तस्वीर दिखती थी, मुझे बहुत पसंद आती थी। हमें बेसिक्स हमारे स्कूल ने सिखा दिए थे, फिर मैं यूट्यूब पे देख के और लर्न कर लेती थी एंड मैंने रिक्रिएट करती थी। अच्छा, ज़बरदस्त। अच्छा, आप ज्वेलरी मेकर भी हैं, ज्वेलरी डिज़ाइनर भी हैं। मैं ज्वेलरी भी अपने नाज़रीन को दिखाना चाहूँगी कि ज्वेलरी भी ये बनाती हैं ऐं ॾाढी ज़बरदस्त ज्वेलरी, ॾाढी ख़ूबसूरत, जेके मतलब असां काफ़ी टाइम टेकन भी होता है ना ये? हाँ, क्योंकि ये बीट से बनते हैं, ये हाथ से बनते हैं, सो इट्स टाइम टेकिंग।
सही है। अच्छा, इस हिन में जेकनि रिंग्स बि आहिनि ॾाढियूं ख़ूबसूरत ऐं असांजे नंढड़नि ॿारनि खे प्यारनि ॿारनि खे वणंदी वञे, ऐं हुन सां गॾु गॾु हिननि जे कुझु स्केचिस बि आहिनि जेके मां तव्हांखे ॾेखारींदी हलां। हे तव्हां फोकस कयो त हे स्केच बि अव्हां ॾिसी रहिया आहियो, ज़बरदस्त कमु आहे ऐं ॿारनि खे असांखे ॾाढो ज़रूरी आहे त मोटिवेट कयूं उन्हनि जो छा शौक़ु आहे। अच्छा सुहा, आपका क्या इसी क्रिएटिव साइड आपका माइंड था, यही शौक था कि यही करना है? मैंने ये कभी प्लान नहीं किया था, आई जस्ट डिड इट एंड आज मैं यहाँ पे हूँ। मतलब मैंने बस ऐसे ही स्टार्ट कर लिया मज़े मज़े में, एंड फिर मुझे PRs आने लगे, मुझे फ्री में लोग अपनी चीज़ें देने लगे। कि आपके पेरेंट्स ने, आपकी मामा ने आपको मोटिवेट किया होगा या फिर उन्होंने आइडिया दिया होगा कि आप उनको पोस्ट करें? हाँ, मैं जब अपनी अम्मी को तस्वीरें दिखाती थी जो मैंने ली थी, तो मेरी अम्मी कहती थी इतनी अच्छी हैं, तुम पोस्ट करो। तो फिर मैंने इसीलिए अपना इंस्टाग्राम स्टार्ट किया और मैंने पोस्ट किया। उनकी मोटिवेशन की वजह से ही मैं आज यहाँ पे हूँ। अच्छा, पापा ने मोटिवेट किया ज्यादा या मामा ने मोटिवेट किया? मामा ने मोटिवेट किया। पापा कहते थे कि पढ़ो, मैथ्स पढ़ो और ज्यादा ध्यान दो सब्जेक्ट्स पे, ऐसे है? अच्छा, सबके पापा ऐसे ही होते हैं, पता नहीं क्यों। वो कहते हैं ज्यादा मैथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री इन पे ज्यादा ध्यान दो। क्रिएटिव है अगर बच्ची तो नहीं, इससे क्या होगा, इससे कुछ नहीं होगा, ऐसा है कुछ? नहीं, मेरे अब्बू ने इतनी ज़्यादा कभी रिस्ट्रिक्शन नहीं रखी, लेकिन वो ये कहते हैं कि ज़्यादा पढ़ाई पे ध्यान रखो। अच्छा, बाकी सब्जेक्ट्स में सुहा कैसी हैं? मैं अच्छी हूँ, काफ़ी अच्छी हूँ। मैं, हमारे स्कूल में ये होता है कि आपको कंप्यूटर साइंस आपके नंबरों पे मिलता है, तो मेरे काफ़ी अच्छे नंबर आए जिसकी वजह से मुझे कंप्यूटर साइंस मिल गया। ठीक है, जो मैं फ्यूचर में करना चाहती हूँ अपने ब्लॉग के साथ साथ। फ्यूचर में क्या प्लान्स हैं सुहा के, क्या करना है? क्या ये क्रिएटिव सारा काम लेके चलना है या फिर किसी टेक्निकल फील्ड में जाना है? मुझे दोनों करते रहना है। मतलब मुझे इस सब से इतनी मोहब्बत है कि आई कैन नॉट लीव दिस, लेकिन मुझे AI और ये सब इसमें भी बहुत इंटरेस्ट है, तो मैं चाहती हूँ कि मैं उसके साथ साथ ये भी करती रहूँ, कि मैं साथ साथ उसके लिए मैं पढ़ रही हूँ और साथ साथ मैं ये भी करती रहूँ, तो बाय टाइम मेरी जर्नी अच्छी होगी इंशाल्लाह। अच्छा, हॉबीज़ क्या हैं? आप क्या फारिग टाइम में क्या करती हैं क्रिएटिव वर्क के अलावा और स्टडीज़ के अलावा? मैं अपने फारिग टाइम में स्टडीज़ के अलावा रीडिंग भी बहुत करती हूँ। आई लव टू रीड बुक्स। मेरी दोस्त ने मुझे रेकमेंड की थी और फिर उसके बाद से मुझे बहुत पसंद आने लगी। और इसके अलावा मुझे म्यूज़िक सुनने में भी बहुत मतलब शौक़ है। अच्छा, बुक्स कौन सी पढ़ती हैं आप? मैंने एक बुक पढ़ी हुई है, मुझे ज़्यादा साइकोलॉजिकल और थ्रिलर्स पसंद हैं। ठीक है। हाँ, तो एक है साइकोलॉजिकल बुक पावर, वो मुझे बहुत पसंद है, वो मैंने पढ़ी हुई है। और एक और है बुक जिसकी मूवी आने वाली है, गुड गर्ल्स गाइड टू मर्डर, वो भी मैंने पढ़ी हुई है। और काफ़ी सारी और हैं। अच्छा, म्यूज़िक का भी आपको शौक़ है, तो कुछ सिंगिंग वगैरह की तरफ है आपका रुझान? हाँ है, मैं थोड़ा अपने आप को खुद वोकली ट्रेन करने की कोशिश करती हूँ। ट्रेन करिए तो फिर हमें सुनाएंगी, मतलब अभी तो नहीं, लेकिन फ्यूचर में इंशाल्लाह सुना दें जो आप अगर गुनगुनाती हैं। अभी तो नहीं, फ्यूचर में क्योंकि वोकली भी तो आप ना कुछ काम कर रही है ना अपनी आवाज़ पे। सरप्राइज है वो। चलें जी, ये सरप्राइज हम फ्यूचर में सोहा को एज अ सिंगर भी देखेंगे इंशाल्लाह। और ये सरप्राइज फिर हमारे प्रोग्राम मॉर्निंग एट PTV नेशनल पे ही हम लोग डिस्कवर करेंगे, सही है? रिवील करेंगे और बहुत मजा आएगा जब आप सिंगर हमारे। अच्छा, बड़ा ॾाढी खुशी थींदी आहे जॾहिं असां नंढड़ा ॿार असांजे स्कूल गोइंग ॿार जेके कुझु कंदा आहिनि, ऐं ज़रूरु उहे चाहे सोशल मीडिया ते या कंहिं न कंहिं प्रोग्राम्स जे थ्रू, TV जे थ्रू कुझु न कुझु कंदा आहिनि, ऐं पाण खे जेको टैलेंट आहे न वो अंदरि दॿाए करे नाहे रखणो, उहो ॾेखारिणो आहे। ऐसा ही है, टैलेंट कोई भी हो, कुछ भी हो आपके अंदर, एक्सप्रेस वो आपको एक्सप्रेस करना चाहिए। और उसको, क्योंकि हमारे पास एक मीडियम तो है ना, फोन, सोशल मीडिया, तो उसके थ्रू आप वो दिखा सकते हैं पूरी दुनिया को। ऐसे ही है। अच्छा, कितने फॉलोवर्स हैं? क्या फॉलोवर्स बढ़ाने के लिए आप कोई टेक्निक यूज करती हैं जैसे सोशल मीडिया पे? मेरे अभी फॉलोअर्स हैं 7 to 8,000 और कुछ मैंने चीज़ें सीखी हैं ओवर टाइम, खुद ही खुद सीखी हैं जितना मैं प्रोग्रेस किया है, कि जो ट्रेंडिंग उस वक्त ऑडियो चल रही हो वो यूज़ करो। छोटी वीडियोस बनाओ, ज़्यादा लंबी नहीं, क्योंकि लोगों को ज़्यादा लंबा नहीं पसंद। और कुछ और भी चीज़ें हैं जैसे इंटरेस्टिंग बनाओ ताकि आपका व्यूअर रहे इवन अगर वो लंबी हो। सो दीज आर वेरी इंपॉर्टेंट थिंग्स।
اور ریلیٹیبل کنٹینٹ بناؤ. ایسا نہیں کہ صرف آپ اس سے مطلب ریلیٹ کرتے ہو, دوسرے بھی کرتے ہیں اس سچویشن سے ریلیٹ, صحیح ہے. تو وہ لوگوں کو پسند آتا ہے. اچھا, کنٹینٹ کریٹر بھی ہیں آپ, تو آج کل کون سا کنٹینٹ زیادہ پسند کیا جا رہا ہے سوشل میڈیا پہ؟ ڈپینڈز آن پیپل. بہت سارے لوگوں کو میک اپ پسند ہے تو وہ میک اپ کا کنٹینٹ دیکھتے ہیں, بہت سارے لوگوں کو کوکنگ پسند ہے تو وہ کوکنگ کا دیکھتے ہیں, اور بہت سارے لوگوں کو کپڑوں کا ہے تو وہ کپڑوں کا دیکھتے ہیں, بہت ساروں کو جویلری کا ہے تو وہ جویلری کا دیکھتے ہیں. آپ کیا بناتی ہیں, آپ کون سے کنٹینٹ؟ میں لائف اسٹائل کنٹینٹ کریٹر ہوں, تو میں ہر چیز کور کرتی ہوں, فرام فوڈ ٹو میک اپ ٹو جویلری, ایوری تھنگ. تو میرے بلاگ پہ میک اپ کی بھی ایک ریل ہوگی, ایک کلوتھس کی بھی ہوگی, ایک فوڈ کی بھی ہوگی. آئی ڈو ایوری تھنگ. ٹھیک ہے. اچھا, تو آپ جب نارملی ایسے گھر پہ تیار ہو رہی ہیں یا فیملی کے ساتھ کہیں جا رہی ہیں تبھی آپ ویڈیو شوٹ کرتی ہیں, یا آپ اسپیشلی ریڈی ہو کے اپنی اسٹڈیز کو تھوڑا سائڈ پہ کر کے اور ساری چیزوں کو سائڈ پہ کر کے میک اپ کر کے اور وہ ویڈیو بھی بنا رہی ہیں اور پھر ڈریس نکال رہی ہیں کہ اس ویڈیو میں مجھے یہ ڈریس پہننا چاہیے, ایسا کچھ کرتی ہیں؟ مطلب اٹس پری پلان یا پھر آپ ویسے ہی بس رینڈملی؟ اچھا, اٹس ناٹ پری پلانڈ. ایکچولی جو میری ایک وائرل ویڈیو گئی ہے جو انٹرنیشنلی ایک ٹرینڈ بنا ہے, وہ میں اپلوڈ کرنے والی ہی نہیں تھی. ایک میں نے ریل اپلوڈ کی, اس پہ 6 ملین ویوز آ گئے, اور بہت سارے لوگوں نے اس پہ مجھے لو سینڈ کی, لوگوں کو وہ والی ویڈیو بہت پسند آئی. وہ میں اپلوڈ ہی نہیں کرنے والی تھی کیونکہ میرے اس وقت کافی مشکلات آ رہی تھیں راستے میں, تو میں اسے اپلوڈ ہی نہیں کرنے والی تھی. لیکن مجھے نہیں پتا تھا کہ آج وہ میری سب سے وائرل ویڈیو ہوگی. سوہا کو کیا مشکلات آ رہی تھی, مطلب اگر اتنا چھوٹا بچہ بولے مشکلات آ رہی تھی, کیا مشکلات ہمیں بتائیں؟ میرے کچھ ریلیٹیوز اور کچھ میری ایون دوستیں ایسی تھیں جو میرے منہ پہ بہت اچھی بنتی تھی لیکن میرے پیٹھ پیچھے برائیاں کرتی تھیں, کہتی تھیں کہ میں شو آف کرتی ہوں. کنٹینٹ کریٹنگ اس کے میں اپنی لائف شیئر کر رہی ہوں, دیٹس ناٹ شو آفنگ. صحیح ہے, میں اپنی زندگی آپ لوگوں کے ساتھ شیئر کر رہی ہوں, میں شو آف نہیں کر رہی, میں صرف دکھا رہی ہوں آپ لوگوں کو فرام مائی پرسپیکٹیو کہ میری زندگی کیسی ہے. تو کافی لوگ میری برائیاں کرتے تھے, اور کچھ ایسے لوگ تھے جن سے میں نے امید نہیں کی تھی کہ وہ یہ حرکت کریں گے, تو اسی لیے کافی میرا دل ٹوٹا ہوا تھا. صحیح ہے. بٹ تھینک یو سو مچ, تھینک اٹ واز نائس ٹاکنگ ٹو یو سوہا. ऐं उमेद आहे त हेतिरा नंढड़ा ॿार बि असांजे मुआशरे में कुझु करे ऐं कुझु पाण बि सिखनि ऐं ॿियनि खे बि सेखारनि ऐं सभिनि खे मोटिवेट कनि. नाज़रीन, नंढड़े ब्रेक ते वेंदासीं, कारे न वञिजो, मॉर्निंग एट PTV नेशनल ते वरी पोइ वापसि अचूं था. वेलकम बैक नाज़रीन, मॉर्निंग एट PTV नेशनल ते मां सभिनि खे वरी भली कार चऊं था. ऐं जीअं असांखे कुझु इस्लामिक स्कॉलर्स जॉइन करे रहिया आहिनि, मां उन्हनि जो तारीफ़ कराईंदी हलंदमि. सभिनि खां पहिरियों सैयदा शीरी ज़ैदी इस्लामिक स्कॉलर सां मौजूदु आहे. अस्सलाम वालेकुम. कैसी हैं आप? ठीक है. और उन सां गॾु गॾु ज़रमीना खाकवी जेके इस्लामिक स्कॉलर बि आहिनि ऐं मोटिवेशनल स्पीकर बि आहिनि. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. कैसी हैं आप? ठीक है, अल्हम्दुलिल्लाह. सही. ऐं जी हुन सां गॾु गॾु असां नात खां बि मौजूदु आहे, छो जो जुमो आहे ऐं असांजी इहा रिवायत हूंदी आहे त असां नात बि ज़रूरु ॿुधंदा आहियूं पंहिंजे प्रोग्राम में. कारी उबैदुल्ला कमाल शाह नात खां असां मौजूदु आहिनि. अस्सलाम वालेकुम. जी, सबसे पहले हम लोग सभिनि खां पहिरियों असां नात ॿुधंदासीं ऐं मां कारी उबैदुल्ला साहब खे रिक्वेस्ट कंदमि त प्लीज़ नात सुना दो. अज़ल की खुशबू हो जिसमें पिन्हा, कोई बताए तो नाम ऐसा, वो नाम अहमद के फूल बरसे, बयान सा कलाम सा, अज़ल की खुशबू.
وہی ہے قرآن، وہی ہے فرقان، وہی ہے رب جس کا ہے ثنا خواہ، وہی ہے قرآن، وہی ہے فرقان، وہی ہے رب جس کا ہے ثنا خواہ، فرشتے پڑھ پڑھ کے جھومتے ہیں، درود ایسا سلام ایسا، ازل کی خوشبو نظر میں یکساں، غلام و آقا، بزرگ و برتر ہے صرف تقویٰ، نظر میں یکساں، غلام و آقا، بزرگ و برتر ہے صرف تقویٰ، کوئی جہاں میں ہے دین ایسا، کہیں ہے کوئی نظام ایسا، ازل کی خوشبو. جی असां सां गॾु सैयदा शीरी मौजूद आहे. मां उन्हनि खां पुछणु चाहींदमि त इस्लाम में औरत की तालीम का क्या हक़ है? अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहीम व बिही नस्तईन व हुवा खैरु नासिरिन व मुईन. सबसे पहले तो जुम्मतुल मुबारक के मौके पर आपको और तमाम नाज़रीन को मुबारकबाद पेश करते हैं कि बड़ा प्यारा दिन और जैसे आगाज़ हो गया है नाते मकबूल हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़रिए से, और मौजू जिसका आपने इंतखाब किया है औरत की तालीम, तो सबसे पहले मैं बात का आगाज़ यहीं से करना चाहूँगी कि इस्लाम ने ख़ुद औरत को एक बहुत बड़ा मकाम और मर्तबा अता किया है. ये तो दुनियावी एतबार से बातें हैं कि औरत जैसे पैर की जूती है, ये पुरानी सारी बातें हो गई, लेकिन अगर क़ुरान की रोशनी में देखा जाए, अगर हदीस नबवी की रोशनी में देखा जाए, अगर हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने में देखा जाए, तो औरत का मकाम, वक़ार, मर्तबा जो आपने इंट्रोड्यूस कराया है वो मामूली नहीं है. और ख़ुद एक औरत का मकाम जो कि कुरान मजीद जिस अंदाज से बयान करता है, यहाँ मैं आपकी खिदमत में एक और जुमला कुरान की आयत से वाज़े करना चाहूँगी, जैसा कि जनाब उम्मे सलमा वो जब पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने में आती हैं और आकर कहती हैं, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुझे ये बयान फरमाइए कि मर्दों का तो बड़ा कुरान में ज़िक्र आता है, उनका रोल बाकायदा तौर से बयान किया जाता है, मैदान जिहाद में जाते हैं तो उनका इतना सवाब बयान किया जाता है, लेकिन मुझे ये बताइए कि बहैसियत औरत मेरा ज़िक्र कुरान में कहाँ है. अब देखिए ये है औरत का मकाम कि इधर से एक खातून ने सवाल किया, उधर से खुदावंद आलम ने आयत का नुज़ूल फरमाया पैगम्बर अकरम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर. सूरह अहज़ाब की आयत है, आयत नंबर 35. मैं तमाम नाज़रीन से गुजारिश करूँगी ज़रूर इस आयत को पढ़िएगा, जिसमें खुदावंद आलम इरशाद फरमाता है, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम,
ان المسلمین والمسلمات والمؤمنین والمؤمنات والقانتین والقانتات والصادقین والصادقات والصابرین والصابرات والخاشعین والخاشعات والمتصدقین والمتصدقات والصائمین والصائمات والحافظین فروجہم والحافظات والذاکرین اللہ ذکرا وذاکرات اعد اللہ لہم مغفرہ واجرا عظیما. یعنی جہاں پروردگار عالم نے ایک ہی آیت میں مسلمین کی بات کی ہے، فوراً اگلا لفظ ارشاد فرمایا والمسلمات، یعنی ایمان لانے والے مسلمان مرد مسلمان عورتیں، مومن مرد مومن عورتیں، اور قناعت کرنے والے مرد قناعت کرنے والی عورتیں. یہ تمام صفات کے ذریعے سے خداوند عالم نے ایک عورت کو انٹروڈیوس کروایا ہے. یعنی جہاں عورت کے مرد کا مقام خداوند عالم واضح کر رہا ہے، وہیں ساتھ ساتھ عورت کے مقام کو واضح کر رہا ہے. اور جیسے کہ آپ کا سوال کہ عورت کی تعلیم، تو تعلیم کے حوالے سے جو ہمیں حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی حدیث ملتی ہے کہ طلب علم ہر مسلمان مرد اور عورت پر فرض ہے. ایسا محسوس ہوتا ہے بعض ذہنیت کے مطابق، آج کے دور کے مطابق، کہ بعض لوگ یہ سمجھتے ہیں کہ شاید ایک عورت کو بس گھر کی 4 دیواری میں بیٹھنے کا حکم دیا ہے. دراصل ایسا نہیں ہے. اگر عہد نبوی میں آپ چلے جائیں تو بہت ساری کنفیوژنز انسان کی دور ہو جاتی ہیں. جیسے حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے تحریک حقوق نسواں کو چلایا ہے، وہ معمولی نہیں ہے. جس انداز سے آپ نے مسجد میں ایک عورت کے لیے جگہ مختص کی ہے کہ عورت بھی آئے، وہاں نماز بھی پڑھے، جو اسے پوچھنا ہے وہ پوچھے، سوال کرے. اور جس طرح حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم مردوں کے لیے باقاعدہ درس و تدریس کا اہتمام کرتے تھے، وہیں عورت کو پیچھے نہیں رکھا. اس کی تعلیم، اس کی تربیت، اسے بھی پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے واضح طور سے آشکار کیا ہے. اور میں یہیں سے بات کو اگر مزید آگے بڑھاؤں تو آج سوشلی طور پر اگر ہم دیکھیں تو ایسا ہرگز بھی نہیں ہے کہ عورت ہے اور گھر ہے اور اس کے کام ہے. کبھی اسلام نے یہ نہیں کہا کہ ایک عورت کے اندر اگر ٹیلنٹ ہے، گزشتہ سیگمنٹ سے اگر میں اسے پیوست کر دوں تو ایک عورت، ایک خاتون کے اندر کوئی ٹیلنٹ موجود ہے تو وہ اس ٹیلنٹ کو باہر نہ نکالے. یہ دین مبین اسلام کا پیغام ہے. اس لیے کہ جس انداز سے مردوں کو پروردگار عالم نے مقام اور مرتبہ دیا ہے، ایسے ہی تمام خواتین کسی اعتبار سے کم نہیں ہے. اور عہد نبوی میں ہمیں بہت ساری مثالیں ایسی نظر آتی ہیں جس میں تمام خواتین کا کردار ہے، جس میں خود آپ کی بیٹی حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی دختر جناب فاطمہ زہرا سلام اللہ علیہا، کہ آپ پر ہمارا لاکھوں درود ہو، لاکھوں سلام ہو. کس اعتبار سے کہ بچپن میں حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے آپ کو جو لقب سے نوازا، فرمایا آپ ام ابیہا ہیں. یہ معمولی بات تو نہیں ہے. یعنی اپنے باپ کی ماں، اور یہ فقط اس لیے نہیں ہے، ان کا سوشل جو کردار رہا ہے معاشرے میں، اس اعتبار سے اگر ہم دیکھیں تو بچپن میں اپنی ماں جناب خدیجہ سلام اللہ علیہا کے بعد جس طرح سے آپ نے رسالت مآب صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی خدمت کی ہے، آپ جب میدان جنگ سے آتے ہیں، میدان جہاد سے آتے ہیں، تو جس اعتبار سے آپ ان کا خیال رکھتی ہیں، فرمایا ام ابیہا ہیں آپ، اپنے باپ کی ماں ہیں آپ. اور بے شمار ایسی مثالیں تاریخ میں ملتی ہیں. اور پھر میں انشاءاللہ مزید بات کو آگے بڑھوں. جی میں آپ سے پوچھنا چاہوں گی، شادی میں عورت کی رضامندی کتنی ضروری ہے اور اسلام نے اس کی اجازت دی ہے؟ بہت شکریہ صاحبہ. بسم اللہ الرحمن الرحیم. آج کا ٹاپک عورت کے مقام اور مرتبے کے حوالے سے بہت امپورٹنس رکھتا ہے دیکھنے والی تمام ہی آڈینس کے لیے، بالخصوص خواتین کے حوالے سے، تاکہ انہیں نالج پرووائڈ کیا جا سکے وہ کس طرح سے معاشرے میں اپنا ہیلدی پارٹیسپیشن دے سکتی ہیں، اور کس طرح سے اسلامک ویلیوز کی قدر کرتے ہوئے، مقدار کا خیال رکھتے ہوئے معاشرے کے اندر اپنا ایک مثالی کردار ہر فیز کے حوالے سے، سماجی، معاشرتی، معاشی حوالے سے، آئلی زندگی کے حوالے سے ادا کر سکتی ہیں. آپ دیکھیں، اسلام دین فطرت ہے اور کمپلیٹ کوڈ آف لائف ہے.
हम ये जानते हैं, थोड़ा सा इस जानिब भी मैं ज़रूर तवज्जो दिलाना चाहूँगी कि इस्लामिक हिस्ट्री की जानिब जाया जाए या इंसानी तारीख़ का मुताला किया जाए तो हम ये देखते हैं कि औरत को बीइंग अ बहन, माँ, बेटी, उस वक्त उसकी कोई रिस्पेक्ट नहीं थी, उसको कोई हुकूक हासिल नहीं थे। बेटियों की पैदाइश को बाइस आर और बाइस शर्मिंदगी तस्वुर किया जाता था, माँ के रिश्ते का कोई तकद्दुस नहीं था। इवन बेवा ख़वातीन के हवाले से बात की जाए, उनके हुकूक का कोई प्रोटेक्शन नहीं था। फिर हम जानते हैं कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस कायनात में तशरीफ़ लाए, आपने अदल के फूल खिलाए, सिद्क की खुशबू फैलाई, ईमान का और हक का चराग जलाया, उजड़े हुए दिलों को बसाया और बेसिकली तमाम ही ख़वातीन को उनके हुकूक के तहफ़्फ़ुज़ात और एक प्रोटेक्शन अता हुई। अभी जैसे दीन के हवाले से बात हो रही थी तो हम जानते हैं कि पहली जो फर्स्ट रेवलेशन ऑफ इस्लाम है, इक़रा बिस्मि रब्बिकल्लज़ी खलक़, कि पढ़ो अपने रब के नाम के साथ जिसने पैदा किया। और फिर इल्म को फरीज़ा करार दिया गया मर्द और ज़न दोनों का। और हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा का मैं यहाँ ज़रूर जिक्र करना चाहूँगी कि इल्म के मैदान में उन्होंने किस तरह से एक कसीर जो अहादीस है, तकरीबन 2210 तकरीबन इसकी तादाद वो हमें मिलती है। और एक दीन का एक अहम इम्पॉर्टेंट पार्ट जो है वो आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा से हम ख़वातीन तक वो नॉलेज पहुँचता है। फिर हज़रत हफ्सा रज़ी अल्लाह तआला अन्हा के हवाले से हम जानते हैं कि वो नॉलेज रखती थी, आप शायरा थी, अदीबा थी, आप कारिया थी, आप हाफिज़ा थी, आप लिखा करती थी। इसी तरह से उम्मे अतिया रज़ी अल्लाह तआला अन्हा के हवाले से मिलता है कि फ़िक़्ह के हवाले से वो भरपूर नॉलेज रखती थी। अब आते हैं आपके सवाल के हिस्से की जानिब जो कि सॉरी रिपीट कीजिएगा। शादी में औरत की रजामंदी, जी, शादी में औरत की रजामंदी के इस्लाम ने खवातीन को जो बेसिक नेसेसिटीज दी हैं जो एट द एज ऑफ इग्नोरेंस उसको हासिल नहीं थी, उसमें ये भी है कि एक जो बेटा और बेटी है, लड़का और लड़की, वो जब आकिल बालिग और समझदार हो जाए ऑब्वियसली तो उनसे उनकी रजामंदी दरियाफ्त की जाए। अगर वो विलिंग है, कहीं और इंटरेस्टेड है शादी करने में, तो ये वालिदैन की जिम्मेदारी है कि उनकी पसंद नापसंद के हवाले से थोड़ा जाने तो सही, थोड़ा उनसे उस हवाले से गुफ्तगू करे। और यहाँ मैं ये भी ज़रूर कहना चाहूँगी कि देखें, औलाद, वालिदैन कितना ब्राइट फ्यूचर चाहते होते हैं अपनी औलाद का कि हमारी औलाद कामयाब हो, खुश रहे, वो कभी हमारा नुकसान नहीं चाह सकते। तो औलाद का भी फरीज़ा है कि वो अकॉर्डिंग टू द पेरेंट्स जो है वो उनकी राय को मुकद्दम रखें। लेकिन इस्लाम में ऑब्वियसली इस चीज़ का राइट दिया गया है कि जो बेटी है उसे उसकी रजामंदी जानी जाए, शादी के हवाले से उसको फोर्स मत किया जाए। क्योंकि देखिए सबा इस हवाले से हम ये देखते हैं कि बहुत सारी खराबियां माशरे में जन्म लेती हैं। तो और हम बड़ा प्यारा नाम हजरत खदीजतुल कुबरा रजी अल्लाह तआला अन्हा कि आपने आका अलैहिस्सलातु वस्सलाम को निकाह का पैगाम भेजा एक खादिमा नफीसा के जरिए, अपनी सहेली नफीसा के जरिए, रिवायात में मिलता है। और बाद अज़ा लेटर ऑन बड़ों को शामिल किया गया और निकाह का जो खूबसूरत अमल है फिर उसको पाया तकमील तक पहुंचाया गया। तो इसमें बच्चों का भी फर्ज है कि अपने बड़ों का अदब करें, अपने वालिदैन को इम्पोर्टेंस दें, और वालिदैन का भी है कि वो खुश दिली से, ठंडे दिलो दिमाग से, अगर वो उस रिश्ते में इंटरेस्टेड नहीं भी हैं तो अपने बच्चों को अच्छी कन्विंसिंग पावर के जरिए से, ठोस दलाइल के जरिए से उनको इस हवाले से कन्विंस करने की कोशिश करें। थैंक यू। जी सईदा शीरी, महर के बारे में बताइएगा, जब औरत का महर पे क्या हक है और वो कितना होना चाहिए, इसके बारे में। मैं यहीं से बात कंटिन्यू करना चाहूँगी कि शादी के एतबार से बड़ी प्यारी गुफ्तगू की अभी, कि जिस तरह मर्दों को ये राइट है तो हम ये देखते हैं कि इस्लाम ने ख़वातीन को भी पीछे नहीं रखा। अगर कोई पसंद है तो उसका पैगाम पहुंचाया जाए अपने बड़ों के ज़रिए से, उसे जिस अंदाज़ा में तारीख़ मिलता है, जनाब खदीजा सलामुल्लाह अलैहा की मिसाल। और इसलिए कि इस्लाम कभी भी किसी भी औरत को किसी एतबार से बॉन्ड नहीं करता। ये हमारे ज़ाहिर ज़िंदगी की गलत फहमियाँ हैं और बहुत सारी ऐसी बातें होती हैं जिसमें फैमिली भी इन्वॉल्व हो जाती है कि नहीं, जहाँ हमने करनी है बस वहीं शादी होगी। ये हमारे मसाइल में से एक बहुत बड़ा मसला है जी, कि बच्चों पर अपनी मर्ज़ी को थोप देना। तो इस्लाम इस हवाले से बिल्कुल आज़ादी देता है एक खातून को, जहाँ लेकिन इस चीज़ को मद्देनज़र रखते हुए कि वो अपना हम मिजाज लाइफ पार्टनर चूज़ करे और वो ख़ुद इस एतबार से देखे कि और दीन मुबीन इस्लाम में जिस एतबार से एक खातून और एक मर्द को एक साथ जुड़ने का हुक्म है, वो सबसे ज़्यादा अहम तरीन चीज़ आज जो देखा जाता है वो अर्निंग देखी जाती है ज़्यादातर कि मर्द कितना कमा रहा है। लेकिन इसके साथ साथ ये तो है ही वाजिब मर्द पर कि वो औरत के नानो नफ़क़े का ख्याल रखे, ये तो वाजिब चीज़ है। लेकिन इसके साथ साथ वो ईमानी एतबार से कितना कवी है, क्योंकि दीन इस्लाम ने हमेशा
جس چیز کو معیار بنایا ہے وہ انسان کا ایمان ہے, وہ مومن کا ایمان ہے کہ وہ کتنا باتقوا ہے اور با کردار ہے. اس لیے کہ قرآن کی آیت موجود ہے, حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا پیغام موجود ہے کہ خدا کے نزدیک برتر اور بلندتر وہی ہے کہ جو تقوی کے اعتبار سے سب سے بلند ہے. اس میں کوئی ارننگ نہیں آتی, کوئی دوسری چیزیں نہیں آتی, کوئی بینک بیلنس نہیں آتا. جو جتنا تقوی کے معیار پر آگے جائے گا اللہ کے نزدیک اس کا بہت بڑا مقام ہے. تو جو چیز چوز کی جائے, میں تمام پیرنٹ سے آج مخاطب ہو کر یہ پیغام ضرور دینا چاہوں گی آپ کے پینل سے کہ والدین خود انتخاب کریں تو اس چیز کا خیال رکھیں, اور اگر عورت خود انتخاب کر رہی ہے تو وہ اس چیز کا خیال رکھے کہ دین, اس کا اخلاق, اس کا کردار کس اعتبار سے کتنا بلند ہے, اس چیز کو نگاہ کرے. اور حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا یہ فرمان بھی میں آپ کی خدمت میں پیش کرنا چاہوں گی کہ جو انسان جتنا زیادہ با اخلاق ہے وہ خدا کے نزدیک اتنا ہی محبوب ہے. اس لیے کہ حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بعثت کا مقصد ہی بہترین اخلاق کی تعلیم دینا چاہیے. تو یہ چیز بہت زیادہ امپورٹنٹ ہے. اور حق مہر کی جہاں تک بات آتی ہے تو حق مہر کے لیے بھی یعنی آپ دیکھیں ہر اعتبار سے اسلام نے ایک خاتون کو کتنا رچ اور قوی اور اسٹرانگ بنایا ہے کہ یہاں بھی بانڈ نہیں کرتا. جو خاتون چاہے, جیسا خاتون چاہے وہ حق مہر رکھ سکتی ہے. ایون یہ کہ اس کے پیرنٹس بھی اسے بانڈ نہیں کر سکتے کہ تم اتنا حق مہر رکھو تو بات آگے بڑھے گی. نہیں, دین مبین اسلام اتنا زیادہ اسٹرانگ ہے اور قوی ہے کہ جو خاتون چاہے وہ اپنا حق مہر رکھ سکتی ہے. اس میں بھی اسے کوئی بھی بانڈ نہیں کیا جاتا, اس پر حدود قائم نہیں کی جا سکتی, اور اس کی آزادی کا اور اس کے حقوق کا اتنا زیادہ خیال رکھا گیا ہے. زبردست جی. اچھا, حق پہ مہر پہ میں آپ سے بھی پوچھوں گی کہ مہر کے کیا حقوق ہیں اور کیوں ضروری ہے اسلام میں؟ مہر بہت زیادہ ضروری ہے. سبا دیکھیں سماجی لحاظ سے, معاشرتی, معاشی, نفسیاتی حساب سے بھی اس کے بہت زیادہ مقاصد ہیں کہ obviously ایک عورت اس بندھن میں بن جاتی ہے نا شادی کے, تو وہ مکمل طور پر ولنگ ہوتی ہے. تو obviously یہ پھر شوہر کی جانب سے ہے کہ اب میں تمہارے نان نفقے کا, تمہاری رہائش کا, تمہارے لباس کا, تمہارے حقوق کا میں رسپانسبل ہوں. تو گویا اس کا ایک علامتی اظہار جو ہے وہ حق مہر کی صورت میں ہوتا ہے. اب اس کی بھی کئی آگے سے ٹائپس آ جاتی ہیں کہ جو فوری طور پر ادا کیا جائے یا لیٹر آن کچھ مدت کے بعد ادا کیا جائے. قرآن پاک میں فرمایا گیا, سورہ نساء کی ایک آیت کا مفہوم ہے کہ اللہ رب العزت اس حق سے واقف ہے, اس ذمہ داری سے جو بینگ اے شوہر اللہ رب العزت نے شوہر پر یہ ذمہ داری عائد کی ہے, کیونکہ یہ ایسی رقم ہے یا ایسی مالیت کی چیز ہے جو نکاح کے بعد عورت کے لیے ہو جاتی ہے اور شوہر پر واجب الادا ہے. تو اس حوالے سے جو ہمیں حدیث کے حوالے سے بھی تعلیمات ملتی ہیں وہ یہ ہے کہ حق مہر کو خوش دلی کے ساتھ ادا کرنا چاہیے. اور جو لوگ حق مہر کو خوش دلی کے ساتھ ادا نہیں کرتے ہیں وہ شوہر بیویوں کے مقروض رہتے ہیں, اور اگر ان کی ڈیورنگ دیٹ ڈیتھ ہو جاتی ہے تو تب بھی وہ مقروض کی حالت میں ہی, یہ حدیث مبارک اور روایت کا مفہوم ہے کہ ان کی ڈیتھ, وہ مقروض ہوتے ہیں, ان کو ادا کرنا چاہیے. یہ عورت کا بنیادی حق ہے اور یہ اس سے کوئی بھی نہیں چھین سکتا. کوئی بھی رشتہ ہو, ساس ہو یا ایون کوئی اور بھی رشتہ ہو, نند ہو, دیگر رشتے ہوں تو وہ, یا ایون شوہر بھی ہو, تو وہ اس سے یہ حق چھین نہیں سکتا, کیونکہ یہ اللہ رب العزت نے اس کو یہ پیارا حق عطا کیا ہے. اور اس کے جو مقاصد ہیں وہ اس وجہ سے ہیں کیونکہ نکاح کی عظمت کا بھی اظہار ہوتا ہے, سنجیدگی کے ساتھ ایک بہت پیارا بندھن جو میاں بیوی کا ہے, ایک دوسرے کے لیے راحت کا سامان ہے, تسکین کا باعث ہے, ایک دوسرے کا لباس قرار دیا گیا ہے, تو باہم اتفاق اور اتحاد کے ساتھ رہنے کا بھی اظہار ہے. اور اس حوالے سے بھی ہمیں یہ تعلیمات ملتی ہیں کہ حق کے مہر کی جو ادائیگی کا اہتمام ہے وہ عورت کے تحفظ کا بھی ضامن ہے, کیونکہ ایز وی نو کہ جو رائٹس بینگ اے ویمن, بینگ اے لیڈی, بینگ اے سسٹر یا ایک وائف کے طور پہ اسلام عورت کو دے رہا ہے جو تمام حقوق, obviously وہ اسلام نے, اللہ رب العزت نے اس عورت کو عطا کیے ہیں, تو ان کو ادا کرنا بے حد ضروری ہے. جی بے شک. اور جی میراث کا حق کس طرح ادا کیا جائے؟ میراث کے حوالے سے بڑی امپورٹنٹ چیز ہے یہ, اور اس حوالے سے بھی بڑا ایک سوال ہوتا ہے کہ عورت کا جو حق ہے وہ جائیداد میں مردوں سے تھوڑا کم ہے. یہ اکثر لوگ سوال کرتے ہیں اور اس چیز کو جو ہے وہ آگے لے کے جاتے ہیں کہ جس طرح
مرد کو برتری، یعنی پھر اس کا مطلب یہ ہوا کہ مرد کو برتری دی جا رہی ہے ایک لحاظ سے اگر دیکھا جائے، اور عورت کو یعنی پیچھے رکھا گیا ہے. تو یہاں علماء کا بڑا پیارا تبصرہ ہے، اور وہ تبصرہ میں آپ کی خدمت میں پیش کرنا چاہوں گی کہ دیکھا جائے تو جتنا عورت کماتی ہے، جتنا ارن کرتی ہے، اور جیسا کہ میں نے آپ کے گزشتہ سوال میں بھی یہ ذکر کیا کہ عورت کو آزادی ہے کہ وہ جس اعتبار سے چاہے ارن کرے اور جو اس کے اسکلز ہیں اس کو آگے بڑھائے. اور اسی لیے عہد نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم میں ہمیں ملتا ہے کہ بہت ساری خواتین ایسی ہیں کہ جو بیوٹیشن ہیں، اور کچھ خواتین ایسی ہیں جو ہینڈی کرافٹ کا کام کرتی ہیں، کچھ خواتین کی اسکل یہ ہے کہ وہ ڈیزرٹس بہت اچھے بناتی ہیں، اس کو بیچتی ہیں، اس کے ذریعے سے کماتی ہیں. اور کچھ خواتین ایسی ہیں جیسے جناب خدیجہ سلام اللہ علیہ کے بارے میں ملتا ہے، ایک بڑی بزنس وومین آپ کو کہا جاتا ہے، لیکن اس کے ساتھ ساتھ آپ کی ایک فرینڈ جن کا نام خولا ہے، وہ عطر کا کاروبار کیا کرتی تھی، پرفیومز کو سیل آؤٹ کیا کرتی تھی. ایسے ہی جناب رائحہ، ان کے بارے میں ملتا ہے کہ عبداللہ ابن مسعود کی زوجہ تھیں، اور وہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے پاس آئیں، اور آ کر انہوں نے رسول اللہ سے کہا کہ یا رسول اللہ، میں آپ سے یہ جاننا چاہتی ہوں، جب میں دیکھتی ہوں کہ کتنے سارے لوگ ایسے ہیں کہ جو اللہ کی راہ میں خرچ کر رہے ہیں اپنا مال، تو میں بھی یہ چاہتی ہوں کہ میری جو ارننگ ہے وہ ارننگ میں بچاؤں اور اللہ کی راہ میں خیرات کروں. تو آپ کو پتہ ہے حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کیا جواب دیا؟ حضور نے فرمایا، یہ جو تم جتنا ارن کرتی ہو اور اسے اپنے اہل و عیال پہ خرچ کرتی ہو، تو تمہیں وہی صدقے کا ثواب اللہ عطا کرتا ہے. یعنی یہ تم نیت تمہاری ہے نا اگر دل میں. تو میں اسی لیے آپ سے ابتدا میں جس آیت کا میں نے ذکر کیا، سورہ احزاب کی آیت نمبر 35، اس میں جہاں بہت ساری صفات کا ذکر کیا گیا ہے، تو اس میں ایک صفت یہ بھی ہے کہ صدقہ کرنے والے مرد اور صدقہ کرنے والی عورتیں. یعنی اس کا مطلب کیا ہوا؟ جہاں مرد صدقہ کر رہا ہے وہاں خاتون بھی ارننگ میں پیچھے نہیں ہے، لیکن ہاں جب وہ ارن کر رہی ہے، جب اس کی کمائی اس کے پاس آ رہی ہے، تو اب اس پر یہ شرط نہیں ہے کہ وہ اپنی کمائی کسی اور کو دے. جبکہ مرد کے لیے ایسا ہے کہ اس کی ذمہ داری یہ ہے کہ اگر وہ شوہر ہے تو اپنی ارننگ سے اپنی زوجہ کا خیال رکھے گا، اگر وہ بیٹا ہے تو اپنی ارننگ کے ذریعے سے اپنی ماں کا خیال رکھے گا، اگر وہ باپ ہے تو اپنی ارننگ کے ذریعے سے اپنی اولاد کا خیال رکھے گا. لیکن کہیں بھی عورت پر یہ ذمہ داری نہیں ہے، حتیٰ عورت کے حوالے سے یہ ہے کہ وہ خود اپنی بنیادی ضروریات کے لیے بھی اس پر نہیں ہے کہ وہ اپنی ارننگ سے اپنی بنیادی ضروریات کا خیال رکھے، بلکہ یہ مرد پر واجب ہے اور فرض ہے کہ اس کی بنیادی ضروریات کا خیال رکھا جائے. تو اب جو یہ بات کہی جاتی ہے کہ ایک عورت کو جائیداد یا میراث کے حوالے سے پیچھے رکھا گیا ہے، تو یہاں پر میں ضرور کہنا چاہوں گی جو علماء کا تبصرہ ہے وہ اسی طرح سے ہے کہ ہم یہ دیکھتے ہیں کہ مرد پر تو ذمہ داریاں ہیں. اگر مرد کے لیے 2 لاکھ ہے اس کا حصہ اور عورت کو ایک حصہ دیا جا رہا ہے 1 لاکھ، تو مرد پر تو بہت ساری ذمہ داریاں ہیں. اسے اپنے اہل و عیال کا خیال رکھنا ہے، اسے اپنے گھر والوں کا خیال رکھنا ہے، اگر کوئی خاندان میں غریب ہے، بیوہ ہے، اس کا خیال رکھنا ہے، اپنی اولاد کو دیکھنا ہے، اور بنیادی ترین جو چیز ہے، جو شخصیت آتی ہے، وہ اس کی زوجہ، اس کی ضروریات کو پورا کرنا ہے. لیکن عورت کی کہیں یہ ذمہ داری نہیں ہے. تو اگر اس اعتبار سے عورت کو مالی اعتبار سے پیچھے رکھا گیا تو اس میں کوئی حرج نہیں ہے، کیونکہ حقوق کے اعتبار سے اسلام نے عورت کو مالا مال اور قوی اور رچ بنایا ہے. بہت شکریہ جی، سبحان اللہ. جی زرمینہ، میں آپ سے پوچھنا چاہوں گی عورت کے لباس کے کیا احکامات ہیں اسلام میں؟ بہت پیارا سوال کیا آپ نے، لیکن ہمارا ٹائم بالکل شارٹ ہے. بالکل آپ میں بالکل وائنڈ اپ کروں گی. دیکھیں ابھی جیسے بات ہو رہی ہے کہ خواتین بھی اپنا بزنس کر سکتی ہیں اسلامک ویلیوز کا خیال کرتے ہوئے. obviously
تو حضرت خدیجۃ الکبریٰ رضی اللہ تعالیٰ ایک بزنس ٹائکون کے طور پہ ہمیں نظر آتی ہے، لیکن ایٹ دیٹ ٹائم اسلامک قوانین کا بھی نفاذ نہیں ہوا تھا، لیکن وہ اپنے کردار کا، اپنے لباس کا، اپنی عصمت کا، پاک دامنی کا کس طرح سے خیال رکھتے ہوئے انہوں نے اپنے والد کے بزنس کو رن کیا، اس چیز کا بھی خیال رکھا جانا بے حد ضروری ہے۔ پھر حضرت زینب رضی اللہ تعالیٰ عنہ چمڑا رنگنے کا کام کرتی تھی، حضرت شفا رضی اللہ تعالیٰ عنہ ان کے ذمہ تھا کہ وہ بازار کی جو ایڈمنسٹریشن ہے اس حوالے سے وہ کام کرتی تھی، حضرت ام سلمہ رضی اللہ تعالیٰ نے مکانات کرائے پر دے رکھے تھے اور اسے وہ انفاق فی سبیل اللہ کا اہتمام کرتی تھی۔ اب جو عورت کماتی ہے obviously وہ اپنے لیے یوز کرے نہ کرے اٹس اپ ٹو ہر، بٹ اگر وہ خوش دلی کے ساتھ اپنی رضامندی سے، خوشی سے اگر وہ اپنے بچوں پر خرچ کرتی ہے، اپنے شوہر پر، تو اس کو صدقے کا ثواب ملتا ہے۔ اب آپ نے بات کی ہے کہ obviously جو حجاب ہے معاشرے کے اندر، obviously اس کے میں اسلام میں سورہ احزاب میں بھی تعلیمات ملتی ہیں کہ حبیب صلی اللہ علیہ وآلہ وسلم اس آیہ مبارکہ کا یہ مفہوم ہے کہ اہل ایمان خواتین سے، اپنی بیویوں سے اور بیٹیوں سے کہہ دیجئے کہ جب وہ نکلیں گھر سے تو اپنی اوڑھنیاں اپنے سینوں پر ڈال لیں، یعنی وہ اپنے آپ کو کور کر لیں۔ اٹ کین بی ابایا، اٹ کین بی اے چادر، یو شوڈ کور یور سیلف، اور موڈیسٹی سے اسلامک کلچرل ویلیوز کا خیال رکھتے ہوئے آپ اس معاشرے کے اندر اپنا ہیلدی کنٹریبیوشن بھی دے سکتی ہیں، اور اللہ تعالیٰ کی رضا اگر آپ کا مطلوب ہو جائے، اور آقا علیہ الصلوۃ والسلام کا احسان عظیم جو عورت کو تحفظات اور حقوق عطا ہوئے کہ بے شک کرم کی برسات ہوتی رہے گی جب تک ان کی بات ہوتی رہے گی، اور بنا لو دل میں ان کا گھر محمود، پھر ہمہ وقت ملاقات ہوتی رہے گی۔ سبحان اللہ، تھینک یو سو مچ، تھینک یو سو مچ۔ ناظرین یہ سارے پروگرام جو ٹائم بالکل ختم थी वियो आहे ऐं जी सुभाणे वरी मुलाक़ात थींदी अव्हां सां, मंडे ते बल्कि मुलाक़ात थींदी अव्हां सां ऐं नए प्रोग्राम में नए महिमाननि सां, नए टॉपिक सां। तेसिताईं सबा अली खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़, पाकिस्तान ज़िंदाबाद। पर उन खां पहिरियों नात खां हुमा असां सां मौजूदु आहे, उन्हनि खां नात ॿुधंदा वेंदासीं जी। वो जिसके लिए महफिल कौनैन सजी है, फिरदौस बरी जिसके वसीले से बनी है, वो जिसके लिए महफिल कौनैन सजी है, फिरदौस बरी जिसके वसीले से बनी है, वो हाशमी मक्की मदनी उल अरबी है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है, वो मेरा नबी है, वो मेरा नबी है। अल्लाह का फरमान अलम नशरह लका सदरक, मंसूब है जिससे वरफाना लका ज़िक्रक। अल्लाह का फरमान अलम नशरह लका सदरक, मंसूब है जिससे वरफाना लका ज़िक्रक। जिस ज़ात का कुरान में भी जिक्र जली है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है, वो मेरा नबी है, वो मेरा नबी है। अहमद है मोहम्मद है वही ख़त्म रुसुल है, मखदूम मुरब्बी है वही वाली कुल है। अहमद है मोहम्मद है वही ख़त्म रुसुल है,